नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्या उळगा केरवडी पुलाचे अर्धवट बांधकाम पूर्ण जातले, सार्वजनिकाली उत्सुकता. कारवार जिल्ह्याच्या कारवारच्या उळगा केरवडी या काळी नदीच्या पुलाच्या पूर्ण कामगिरीची प्रतीक्षा संबंधित नागरिक करतेर आसात. कारवार तालुक्याचो केरवडी गाव हो काळी नदीच्या देगेर असून कित्येक वर्षापासून या नदीच्या संबंधित पुलाची प्रतीक्षा करतेर फक्त स्वप्न पळयतेर आसात, पण ते स्वप्न प्रत्यक्षात उतरना. हेजी पयलीं या न्हंयेंतल्यान पलतडी वयतना होडी बुडून मृत जावन दुर्घटना घडिल्ली उदाहरणां आसात. नंतर त्या वेळार हाली आमदार सतीश सैल सरकारातर्फेन एक बार्ज हाडून केरवडी ग्रामपंचायतीक हस्तांतर केल्ली. तेन्ना ग्रामपंचायतीन थोडे दिवस चलोवन ती बार्ज खाजगी चलोवक कंत्राट दिले आणि अर्ध तासान एक वेळा आलतडी पलतडी लोकांक पावयची. आता ती बार्ज पावण तास ते एक तासान वयता आणि ही बार्ज खाजगी कंत्राट पद्धती दिल्ले वयल्यान वेळ आणि पैशाचो हिशोब विचारूंक कोणा अधिकार ना जावन गेला. उळगा केरवडी या पुलाचे अंतर 200 मिटरापेक्षा कमी असून न्हंयेंतल्यान वयची व्यवस्था ना जाल्यार केरवडी गावाक संपर्क करचो जाल्यार कद्रा मार्गान सुमार 15 किलोमीटरापेक्षा जास्त अंतर पार करून वयचे पडटा. प्रत्येक वेळा जनप्रतिनिधी निवडणुकी वेळार या पुलाच्या कामगिरीची पूर्तता करची ग्रामस्थांक फक्त आश्वासना मात्र दिते राहिलात. जाल्यार निवडणूक जाल्यानंतर परत एरे माझ्या मागल्या. या पुलाचे बांधकाम पूर्ण जाल्यार न्हंय त्या बाजूचे म्हटल्यार केरवडी, कडिया, देऊळमक्की, बेळूर, बोळवे, इरपागे, मल्लापूर, विरजे यासारखे ग्राम आणि इतर कुग्राम, तर या बाजून उळगा, हळगा, गोपशिट्टा, हणकोण, होटेगाळी, असनोटी, मुडगेरी, माजाळी, चित्ताकुला यासारख्या गावच्या लोकांक आलतडी पलतडी वचूंक खूप सोय जातली. सध्या या न्हंयेंत दवरिल्ल्या बार्जेन आलतडी पलतडी दर दिसाक शेकड्यांशी विद्यार्थी आणि दैनंदिन कामां वयचे आणि इतर नागरिक प्रवास करतेर आसून सकाळी बेगी कामां वयच्या लोकांनी मात्र गैरसोय जाला अशें नागरिकान आरोप केला. कारण सकाळी वयची बार्ज सुरू जाता सकाळी 8 वाजताना आणि सांजेर बंद जाता ती 6 वाजताना. हेजेन ग्रामस्थांक खंय गेल्ले कडेन बस चुकली किंवा इतर कारणाक लागून वेळ जालो जाल्यार तेमकां दुसऱ्या पयसल्ल्या मार्गान स्पेशल भाड्याचे वाहन करून वयचे नाइलाज आसा. उळगात महासती शिक्षण संस्था आणि केरवडीत श्री दुर्गादेवी शिक्षण संस्था असून विद्यार्थ्यांक आणि शिक्षकाले सुद्धा खूप हाल जातात. म्हण ग्रामस्थान क्षेत्राच्या हाली आमदाराकडेन ही परिस्थिती कथन केल्यानंतर श्री सतीश सैल आज ब्रेस्तारा 2 नोव्हेंबर 2023 दिसा घटनास्थळार येवन उळगा केरवडी पुलाच्या बांधकामाचे वीक्षण करून संबंधित अधिकाऱ्याक जाता तितले बेगी पुलाची कामगिरी पूर्ण करची ताकीद दिली आणि आपली परीन सरकारातर्फेन प्रयत्न करून बेगीच्या पुलाचे काम पूर्ण करचे आश्वासन दिले. या वेळार कारवार तहसीलदार, जिल्हा काँग्रेस प्रधान कार्यदर्शी दिगंबर शेठ, केरवडी, मल्लापूर आणि देऊळमक्की ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि PDO तसेच सगळ्या ग्रामपंचायतीचे ग्रामस्थ, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हजर आशिल्ले. आता तरी केरवडी पुलाचे काम पूर्ण जावन प्रत्यक्ष रूपात स्वप्न साकार जातले काय कितें अशें न्हंयेच्या दोन्ही बाजूच्या संबंधित आणि आवश्यक नागरिक वाट पळयते आसात. Yes, thank you. राष्ट्रीय महामार्ग 66ची कामगिरी असमर्पक, IRB कंपनी विरुद्ध आक्रोश. कारवार अंकुला क्षेत्राच्या 5 ग्रामपंचायती मार्फत आंदोलनाचा इशारो. कारवार राष्ट्रीय महामार्ग 66ची चतुर्पथ कामगिरी गेल्या कित्येक वर्षांच्यान चलतेर आसा, पण अजूनही 80% काम पूर्ण जाला. जाल्यार या कामगिरीची IRB कंपनीन माजाळी ते कुंदापूर पर्यंत असमर्पक रीतीन काम तर केलाच, पण सगळ्याच तालुक्यात अर्धवट आणि अवैज्ञानिक जाल्ल्यान सार्वजनिका भितर असमाधान जाला. टोल फी चालू आसा हो सार्वजनिकाचेर अन्याय आसा म्हण कारवार अंकुला क्षेत्राच्या भागापैकी ग्रामपंचायत अवर्सा, हट्टीकेरी, हारवाड, चेंडिया, अमदळी या सगळ्या ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि या प्रत्येक ग्रामाच्या नागरिका वतीन आज ब्रेस्तार 2 नोव्हेंबर 2023 दिसा कारवार पत्रिका भवनात प्रसार माध्यमांमार्फत या IRB कंपनीच्या कामगिरीबद्दल असमाधान व्यक्त केले.
अशा या कामगिरीबद्दल सरकाराक कितीतरी वेळा अनेकशा संघ संस्थेने तक्रार केली तरी 100% काम पूर्ण जायना. कोणाल्या कृपा आशीर्वादान हे काम इतल्या मंद गतीत चलता हे कळना. कित्येक जाग्यार या रस्त्यार बस स्टॉप आशिल्ली तसली ती बस स्टॉपा अवर्सा, हट्टीकेरी, हारवाड, चेंडिया, अमदळी या ग्रामाची पहिलेची बस स्टॉपा म्हूण ती आवश्यक जाग्यार परत पूर्वस्थिती प्रमाणे बांधली ना जावन खास करून शालेय विद्यार्थ्यांक, ज्येष्ठ आणि इतर नागरिकांक पावसाचो आणि वताचो तात्कळत रावचो त्रास भोगचो पडटा. तशेंच या अर्धवट कामगिरीन कितलेशे अपघात जावन जीव गमयले बरेच जाण आसात आणि कितले जाणांचो जीव घेवचो सरकार वाट पळयता असो तेमी प्रस्नाचो सूर व्यक्त केलो. आणि जर तर ताबडतोब या सगळ्या भागात बस स्टॉपाची पहिले प्रमाणे व्यवस्था करून जाल्यार ग्रामपंचायती मार्फत आणि सगळे नागरिकां मार्फत उग्र आंदोलन करून रस्ता रोको करतले अशी तेमी या वेळार संबंधित अधिकाऱ्याक ताकीद दिली. या वेळार माधव नायक तसेच संबंधित ग्रामपंचायतीचे अध्यक्ष उपाध्यक्ष निशा नायक, मारुती नायक, विनोद नायक, उमेश कांचन, दर्शन नायक, शांतेश नायक आणि इतर प्रमुख हजर आशिल्ले. ನಮಗೆ ಒಂಬತ್ತರತನ ಅವಸ್ಥಾದಲ್ಲಿ ಟಿಕೆಟಾಗಲಿ ಹರಡ ಆಗಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಾದ ಖರ್ಚುಗಳನ್ನು ಮಾಡಲಿಲ್ಲ. ಈಗಾಗಲೇ ಟೋಲನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಟೋಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕಿತ್ತು ಯಾವಾಗ ಎಲ್ಲ ರಸ್ತೆಗಳು ಸರಿಯಾದ ರೀತಿಯಿಂದ ಮಾಡಿ ಆವಾಗ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಬಹುದಿತ್ತು. ಏನಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಪಾಂಡವಪುರ ಹಳ್ಳಿಯಿಂದ ಟಿಕೆಟಿಂದ ಅವಶ್ಯಕತೆ ಏನಿದೆ ಅಲ್ಲಿಂದ 45 ಮೀಟರ್ ರಸ್ತೆ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಟೋಲ್ ನಮ್ಮ ಕೇವಲ 30 ಮೀಟರ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಟಿಕೆಟಿಯ ಹೊಸ ಬೆಳಗಿರಿ ಹರಡ ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ 7 ಗಂಟೆಯಿಂದ 9-10 ಗಂಟೆ ತನಕ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಗಳು ಕಾಲೇಜಿಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ಕನಿಷ್ಠ 300-400 ಜನ ಹೋಗ್ತಾರೆ. ಮಳೆಗಾಲದಲ್ಲಿ ಪಾಪ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅವರು ಗಂಭೀರವಾಗಿತ್ತು. ಈಗಾಗಲೇ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಹುಡುಗಿಯರು ತಲೆಯಲ್ಲಿ ಕೂಡ ಬಿಟ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. अंकोला तालुक्याच्या कृष्णापूर एका घरा बाजूच्या बागायतात 13 फुटाचो किंग कोब्रा धरलो. कारवार. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या कृष्णापूर हिंगा प्रशांत नाईक हेमगेल्या घरा बाजूच्या भागात 13 फूट लांबीचो बृहत आकाराचो काळिंग सर्प प्राणी मित्र महेश नाईक हेमी व्यवस्थित धरून अरण्य खात्याच्या ताब्यात दिलो असे कळला. ಮಹೇಶ್ ನಾಯ್ಕರ ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಇದು ಸಾಮಾನ್ಯ ಕಾಳಿಂಗ ಸರ್ಪ ಅಲ್ರಿ ಮಹೇಶ್ ನಾಯ್ಕರು. ಯಪ್ಪ ಹೆಡೆ ನೋಡ್ರಿ. ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಇದ್ರ ಲುಕ್ತ ಈಗ ಹೋಗ್ತಿದ್ ಈಗ ಹೋಗ್ತಿದ್ ಅಯ್ಯ ಈಗ ಹೋಗ್ತಾ ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ಮೆಟ್ಟಿಡಿ ಮುಂದೆ
ಗ್ರೇಟ್. ಇಲ್ಲ ಅವ್ರ साधने ಇದು. हां इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.